माँ सब्जी में नमक ज्यादा हो गई बा। चुपचाप जब बना दे तनी तुम खा, ढेर नखरा मत करो। एगो बियाह कइले बानू लव मैरिज कि कोनो चीज के लूर नहीं खे। हे उम्र में हमरा खटे के पड़ता, बनावे के पड़ता खाना। जन दे तनी तुम चुपचाप खा। तो मतलब हमारे ऐसा लड़की से बियाह हो गई बा तो हम कैसा सुखलो पकल खा ली? तो बना के खा। हमारे बनावेला तो सीख, मेरा ना बनाई तो तू ही ना बनेगो। मतलब हमारा ये काम बच गइल बा ना। अब तो का काम बता रहा, ना नौकरी करता रहो ना घर के कोनो काम करे लो। दिन भर बैठल बैठल रोटी तुरे के बा खाली। कमा के देता रन बाबूजी नु, ऊ बुझता रन, आ बना के देता नहीं हम तो हम बुझता नहीं। ढेर बेइज्जती हो गइल हमार, ना खाएं लेकिन भूख लागल बा, खा ले तनी आज भर।